बहस में मोहतरम हमारे अजीज नौजवान हमारे कलमकार भी हैं और बहुत ही एक्टिविस्ट हैं और सऊदी अरब में इस वक्त हैं इंजीनियर हमजा शहरियार। उनसे मैं ताकि हम नौजवानों का भी मौक़िफ़ सुने। इंजीनियर हमजा शहरियार। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले मैं बहुत मशकूर हूँ आपका कि आपने मुझे मदऊ किया इस प्रोग्राम के लिए। इतने सीनियर हजरात और सीनियर पैनलिस्ट की मौजूदगी में मैं कोशिश करूँगा कि आपके हुक्म की रोशनी में कम से कम वक्त में अपनी अदना सी गुफ्तगू और बात आपके सामने रख सकूँ। आज का दिन 19 जुलाई का दिन यौम इल्हाक़ पाकिस्तान। 4 नुकात की सूरत में अपनी गुज़ारिशात अपने नाज़रीन के सामने रखने की कोशिश करूंगा कि ये दिन क्या है, इसका तारीखी पस मंज़र क्या है मुख्तसरन। दूसरा, ये जो फैसला हुआ इल्हाक़ पाकिस्तान का, उसकी गर्ज़ व गायत क्या थी। तीसरा, कि इसकी गर्ज़ व गायत ये फैसला हो गया तो उसके नतीजे में क्या तब्दीलियाँ आई रियासत के दोनों इतराफ, मकबूजा कश्मीर के अंदर, आज़ाद कश्मीर के अंदर और पाकिस्तान और इंडिया के माबेन। और आखिरी के आज 76 बरस बीत चुके हैं और आज ये फैसला यौम इल्हाक़ पाकिस्तान का तारीख उसको किस नज़र से देखती है, तारीख उसको किस आईने से देखती है, क्या कश्मीर का वो फैसला दुरुस्त था, बरवक्त था। तो अगर हम बात करें इस 19 जुलाई के फैसले की, तो गालबन मेरी राय में इसके नुक्ता बुनियाद गालबन 19 जुलाई 1947 नहीं बल्कि 13 जुलाई 1931 का वो वाक़या है, जब तहरीक पाकिस्तान के नजरिया के ऐन मुताबिक इस्लाम की खातिर एक मजहबी अजान की अदायगी के दौरान कश्मीरी मुसलमानों ने जो कुर्बानी पेश की, तो इस इलाके पाकिस्तान की तहरीक पाकिस्तान की बुनियाद पर जो बुनियाद 1931 में रख दी गई थी। मजीद बरा जब तहरीक पाकिस्तान का आगाज होता है और तहरीक पाकिस्तान तवाना होते होते 1940 तक पहुंचती है, तो कश्मीर के जो मुतहर्रिक लीडरान हैं वो इस बात को बखूबी समझ चुके थे कि कश्मीर के मुसलमानों की बका उनके जोग्राफिया, उनके लिसानी मजहबी रवादारी रवायात और उनकी मजहबी बका सिर्फ इसी में है कि वो मुमलिकत पाकिस्तान के साथ इस वजह से जुड़ें क्योंकि पाकिस्तान की बुनियाद इस्लाम की बुनियाद पर है। तो जब ये वाकया अपनी 1931 के वाकया की रोशनी में होता है 1947 का, तो उससे मुतल्लक सरदार इब्राहिम जो है वो मुस्लिम कॉन्फ्रेंस के जो कि उस वक्त के लीडर थे, वो फरमाते हैं कि वो जज्बा तहरीक पाकिस्तान का था कि जिसने इल्हाक़ पाकिस्तान की जनब तमाम कश्मीरी लीडरान को राग़िब किया। वो मुसलमानों की ज़िंदगी और मौत का फैसला था, कायद आज़म रहमतुल्लाह अलैह की क़यादत का वो फैसला था और डॉक्टर अल्लामा इकबाल की फिक्र की वजह से था। तो यहाँ से इस बात का अंदाज़ा लगाया जा सकता है कि इल्हाक़ पाकिस्तान की बुनियाद क्या थी, कश्मीरी मुसलमान और लीडरान इल्हाक़ पाकिस्तान की जानिब क्यों राग़िब हुए। अब ये रही 1947 के उस वक्त के इल्हाक़ की बात। तारीख के इस फैसले को अगर जांचा जाए कि ये दुरुस्त था या नहीं, तो हम सिर्फ उस वक्त के एक ही बरस के 2 इल्हाक़ का अगर तकाबली जायजा लें तो ये बात बखूबी अयां होती है कि आज 19 जुलाई 1947 के उस इल्हाक़ पाकिस्तान की बात तमाम कश्मीरी बाफखर और एक भरपूर अंदाज से कर रहे हैं, लेकिन उसी बरस एक इल्हाक़ जो भारत से ज़बरदस्ती दोस्त धांधली के साथ किया गया, जिसकी तारीखी हक़ाइक़ भी आज हमारे सामने नहीं है लेकिन उसको क्लेम किया जाता है, आज उसके बारे में कोई बात करने को तैयार नहीं है। कोई कश्मीरी उसको उस पर बात करना तो दूर की बात, भारत भी अपना वो इल्हाक़ पाकिस्तान की दस्तावेज़ात दिखाने के काबिल नहीं है, लायक नहीं है। तो इस बात से भी अंदाज़ा लगाया जा सकता है कि इल्हाक़ पाकिस्तान अगर आज एग्जिस्ट कर रहा है, यौम इल्हाक़ पाकिस्तान की बात अगर आज हो रही है, तो ये बिल्कुल बजा है, जबकि इल्हाक़ भारत का जो ड्रामा ढोंस जो धांधली से किया गया उसका कोई वजूद नहीं है, जो ये साबित करता है कि ये इल्हाक़ ऐन कश्मीरियों की मांगों के मुताबिक था। मजीद अगर मैं मुख्तसरन आगे बढ़ूं तो इसके नतीजे में क्या हासिल हुआ और ये फैसला दुरुस्त था या नहीं। तारीख इसकी शाहिद है कि मकबूजा कश्मीर में आज तक जितनी शहादतें हुई, जितने वहाँ पे मामलात हुए, वो किसी से ढके छुपे नहीं है। तो वो तमाम वाक़यात, वो तमाम कुर्बानियाँ, वो तमाम शहादतें इस बात की शाहिद हैं कि कश्मीरी मुसलमानों का उस वक्त का वो फैसला कश्मीर की मंगू अवाम की ख्वाहिश के ऐन मुताबिक दुरुस्त फैसला था।
مزید اگر اسی فیصلے کی درستگی اور کشمیریوں کے مستقبل کی اگر بات کی جائے تو ہم اس نتیجے پر پہنچتے ہیں کہ سید علی گیلانی رحمۃ اللہ علیہ نے فرمایا کہ پاکستان کے ساتھ ہماری نسبت اسلام کی بنیاد پر ہے، تو پاکستان نے بھی جو ہے وہ اس کے لیے بھرپور قسم کا کردار ادا کرنے کی کوشش کی ہے۔ حالیہ اگر 5 اگست 2019 کے واقعات کی بات کی جائے تو اس نے تو مہر ثبت کر دی ہے کہ بھارت کبھی بھی کشمیریوں کے حقوق کی پاسداری تو درکنار ان کے بنیادی انسانی حقوق بھی دینے کے وہ جو ہے وہ کبھی بھی اس لائق نہیں سمجھتا کہ کشمیری کو بنیادی انسانی حقوق بھی دیے جائیں۔ مذہبی رواداری، روایات وہ دور کی باتیں ہیں۔ تو تمام تر واقعات اور پھر ماضی کی اگر بات کی جائے مختصراً تو ہم کشمیر کے ان 2 لیڈران کی بات کریں جو ایک الحاق بھارت کی بات کرتے تھے اور ایک الحاق پاکستان کی بات کرتے تھے، تو ان کا انجام، ان کی سوچ اور انہوں نے کیا پایا۔ تو چودھری غلام عباس جو کہ تحریک پاکستان کے داعی تھے، قائد اعظم رحمۃ اللہ علیہ کے قریبی ساتھی تھے، تو جب ان کی وفات ہوئی تو انہوں نے یہ فیصلہ کیا کہ وصیت کی کہ میری جو تدفین ہے وہ راولپنڈی میں کی جائے۔ تو وہ اس بات کی عکاسی تھی کہ تحریک پاکستان کے لیے جو کوششیں کی گئی، تحریک کشمیر کی جو بنیاد رکھی گئی، جو الحاق پاکستان کی بنیاد رکھی گئی وہ درست تھی۔ جبکہ اسی دور میں چند برسوں بعد شیخ عبداللہ کو اس بات کا احساس ہوا کہ نہرو کی جو وفاداریاں تھیں، نہرو کے جو وعدے تھے وہ کبھی وفا ہونے والے نہیں ہیں۔ تو ان چند گزارشات اور ان چند جو ایونٹس ہیں الحاق پاکستان اور الحاق بھارت کا دن، شیخ عبداللہ اور چودھری غلام عباس کے سوچ کی تبدیلی اور سوچ کا اختتام اور ان کا آخر کی اوپینین، ان 3-4 چیزوں کے تقابلی جائزے سے یہ بات بخوبی عیاں ہوتی ہے کہ اس وقت کا کشمیریوں کا فیصلہ کشمیریوں کی عین مذہبی اور معاشرتی اور معاشی رجحانات کو دیکھتے ہوئے تھا۔ آخری بات کر کے میں اپنی بات کو مکمل کروں گا کہ آج اگر ہم آزاد کشمیر کے مسلمانوں کی بات کریں تو پاکستان کے اندر جو ہے وہ معاشی اور کاروباری اعتبار سے یا سیاسی اعتبار سے وہ رچ بس چکے ہیں اور ہر اعتبار سے وہ متحرک ہیں، جبکہ مقبوضہ کشمیر کے مسلمان اگر کسی ویزا کے لیے نئی دلی جاتے ہیں تو ان کے لیے اتنا پرابلمز ہوتی ہیں اور اتنے مسائل ہوتے ہیں کہ اگر وہ وہاں پر رکتے ہیں تو رات کو آ کر بھارتی تفتیشی ایجنسیاں ان کو اٹھا لے جاتی ہیں اور ان کو اغوا کر لیتی ہیں۔ تو یہ 2 واقعات بھی آج کی تاریخ میں کشمیریوں کے اس علاقے پاکستان کے فیصلے کو درست ثابت کرتی ہیں۔ تمام دیگر جو مہمانان ہیں انتہائی سینئر ہے، میں کوشش کروں گا کہ انہی کو سنوں اور مزید وقت جو ہے وہ نہ تنظیم کی جائے۔ بہت شکریہ۔ شکریہ انجینئر حمزہ آپ کا۔ جینڈر بیلنس کو پورا کرنے کے لیے میرے خیال میں اب خواتین کی باری ہو تو میں پہلے محترمہ شیمہ شال صاحبہ سے گزارش کروں گا مختصراً، کیونکہ وقت بہت